मुझे चेतन जो कर दो तो आराम से सुकून न मिले। मुझे माफी की मुखा सेवा दी का बच्चा हरता है। खबर था छह गया है ये गली से तो करें छह गाल है अच्छा कैसे लगे करे शादी से ना है ना कैसा ये हाल जी पे केड़ा मोटा वेस वगैरह खिलन के पाए हला ओके सब तू कहां नहीं है मोदी हां दी मां बस इजो पे तैयार था मुझे तक एक गाली कोन तो बुदे चो तो जब ग्रीन कलर जो सूट सब्राए हो वो पाए कौन छड्यो हो अच्छा एक सूट फकत एक दफा पाए वो है पर अदी हम सूट जो को मैचिंग में सैंडल ही कोने एंड ज्वेलरी द मोट आ ही का ने इस अच्छा मुझे कोलीग जे भेण जी शादी है जेकदे ना हलंदी है तब डॉक्टर आवे फील ना कंदो अमा पाण ॾिसो न बाजी केतिरा सारा सूट आहिनि खणी हिकु अधु मूंखे ॾेई छॾनी त छा थी पवंदो हा हा मूंखे पहिरीं ख़बर आहे तुंहिंजी अखि मुंहिंजे नी कपिड़नि में आहे ज्वेलरी त कान थी घुरां न उहा त मूंखे अधी ॾींदी उहे त मूंखे अधी ॾींदी बाक़ी तो छा आहे सच पुछी अधी त मां हिकु तमामु वॾी ऐं नंढड़ी भेण आहियां वांदी प्लीज़ हेल्प मी चलो चलो मुझे नंढड़ी भेण हाणे जल्दी करे न त अकेली हली वेंदी अरे अब्बा कोई ना चाहिए जी हाँ कितना नहीं लगे कभी आप संदस वालदा भाई गला मुझे ख्याल में अम्मा के वालेकुम अस्सलाम अच्छा डॉक्टर साहब आए हो जी हाँ वो अस्पताल में लेट आया है तो पचा कर बस तैयार थी गई है ना जी जी न पुट मां न अची सघंदसि घर में भी तो पहुंचे तो घर के हलंदो बेहतर वालेकुम अस्सलाम शैला जल्दी करो डॉक्टर आमरे जी फोन आई है हूँ अवां जो ही इंतजार कर बस हम ही तैयार आए हैं अम्मी मुझे हेयर स्टाइल अच्छा है ना वाह बाजी मुझे लिपस्टिक से मैचिंग थी है ना लुक एट मी प्लीज अच्छा प्लीज कीप क्वाइट अम्मी तुम मानी की खाएगा जो काम न कर भूख लगा भी तो पूछा खाई बस मामी मानी न पचाई जो मां वाला शादी में खड़ी इंदेस हाँ हारी खाली सा मुझे सूट खराब न कर जाई अम्मी मना करे ना बाजी के जे करे होते मुंजो सूट मुझे चाहिए विदाई तो मुंजी केड़ी इज्जत रह जींदी अच्छा कीप क्वाइट अम्मा ओके बिल्कुल कम कार को भला रे वली भी छोकरियूं वली ने फोन अची वने छा चवंदा तो पंहिंजा परावन का भी फोन पे अचा वनी ठीक है ओके खुदा हाफिज़ अम्मी ठीक ही लगा ना शहजादी की लगी शहजादी मम्मी शहजादी आम थे तो मेरी रानी का अनाथ है ना क्या याद करना ओके बाय ओके बाय सावरन जावण सावाड़े राणल तुझे सावरन जावण सावाड़े राणल तोके मुमल मिलिया निकजे धीरे राणल तोके पंजन दिनिया डे धीरे राणल सावरन जावण सावाड़े राणल तुझे सावरन जावण सावाड़े राणल तोके मुमल मिलिया निकजे धीरे राणल तोके पंजन दिनिया डे
साईं थका हुजो त चांहि ठाहे छा चांहि न बस जी साईं सुबुह सवेर मूंखे न था अचां 4:30 जी थियनि ठीकु आहे ठीक हाँ न अहिड़ी का ॻाल्हि न आहे अला ख़ैर कंदो जी जी हाँ न तव्हां भले इस्तेमालु कयो हा जे तबियत वरी ख़राब हुजे त मूंखे फोन कजो जी सिस्टर अॼु नाइट ड्यूटी तव्हांजी आहे जी सर तो पोइ हिन मरीज़ जो ख्यालु कजो प्लीज़ ठीकु आहे जेकॾहिं तबियत ज़्यादा ख़राब थी वेंदसि त यकदमि डॉक्टर अकबर खे इतला कजो ओके थैंक यू ओके डॉक्टर अकबर ध्यानु रखंदो प्लीज़ मरीज़ जो ख्यालु कजो जी जी ठीक है थैंक यू बहुत खैर है सब ख़ैर मैं आया कम इन डॉक्टर साहब तारिक तू अस्सलाम वालेकुम अच्छा अच्छा चलो क्या है खुश मेहरबान वे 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 तव्हां भला वेहो मूंखे थोरो ज़रूरी कमु आहे अचां ठीक है ओके थैंक यू डॉक्टर अॼु मूंखे पको ई तोसां मुलाक़ात थींदी बस केतिरा ॾींहं थिया आहिनि यार तव्हांखे मिलंदे केतिरा ॾींहं थिया आहिनि कमाल आहे उन ॾींहुं शादी में गॾु हुआसीं काल्ह जुमो हो अॼु तूं मिलण आयो आहीं तूं ख़ैर छॾे हिन ॻाल्हि खे अहमद यार मूंखे तुंहिंजी मदद जी ज़रूरत आहे मदद जी छो ख़ैर त आहे घर में कल्ह तोखे काफ़ी फ़ोन कयूं पर साईं खान बहादुर सदाईं सुठो पियो आहे भॻवान तूं जल्दी ॻाल्हि ॿुधाए किथे मुंहिंजो ब्लड प्रेशर न हाई थी वञे अहमद ब्लड प्रेशर त मुंहिंजो लो थी वियो आहे मां तोखे ॻाल्हि त ॿुधायां थो पर ॾिस वाइदो कर फ़िलहाल इहा ॻाल्हि कंहिंसां कजो न यार पहिरीं तूं मूंखे ॻाल्हि ॿुधाए त सही अहमद तुंहिंजी भेण जी शादीअ में जेके महिमान आया हुआ उहे सभु तोखे यादि त हूंदा महिमान कुझु कुझु त यादि आहिनि छो ख़ैर त आहे उनमें अछनि कपिड़नि में हिकिड़ी ख़ूबसूरत छोकिरी आई हुई अरे ख़ुदा जा बंदा अछनि कपिड़नि में तो तेरा केतिरियूं छोकिरियूं आयूं हुयूं यार आमिर प्लीज़ खिल न मुंहिंजी ॻाल्हि ॿुध चङो ठीकु आहे तूं पंहिंजो मसइलो बयानु कर छोकिरी कीअं हुई बाबा मूंखे कहिड़ी ख़बर तू आहे छोकिरी केरु हुई तूं ढंग जा पार पता ॿुधाए त ख़बर पवे न रंग गोरो डिघो कद सन्हो गिची खूबसूरत वॾियूं अखियूं बस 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 इन्हनि पार पतन वारी छोकिरी जी मूंखे ख़बर कान्हे हा मूंखे यादि आयो हू तुंहिंजी कुली कान डॉक्टर शैला घणी देरि हुन सां गॾु हुई हुन सां अक्सर ॻाल्हि ॿोल पिए कयूं भाई दबी हिकिड़ी ॻाल्हि तूं ॿुधाए तूं शादी में आयो हुई या यार अहमद प्लीज सीरियस थी जिथे तूं सीरियस हुजी उते भला मां कीअं थो सीरियस थी सघां छा मतलब इहो त डॉक्टर शैला जी ड्यूटी ऑफ थी चुकी आहे राति जो 8 बजे हुन सां मुलाक़ात थींदी पुछी ॿुधाईंदुसि थैंक यू वेरी मच डॉक्टर छो थकी पई हुई छा मां माण्हू कोन आहियां छा कोन थकंदसि केतिरा भेरा चयो अथमि त कोई ड्राइवर रखो गाॾी फुज़ूल में अॼु जो सॼो ॾींहुं बीठी आहे ऐं नंढी भेण बसि हाणे रक्षा जे चकरनि में चङा त इहो ॿुधाए त कॉलेज में फार्म वठी आई हा पर मूंखे मुंहिंजी परेशानी जो अहसास ई कोन्हे हू छा थियो ही फार्म 2 ॾींहंनि में भरे कॉलेज में जमा कराइणा आहिनि न त कॉलेज जा दाख़िला बंदि थी वेंदा अरे बाबा त पोइ तोखे केरु झलियो आहे भरे दे न फार्म कीअं भरियां मूंखे त सम्झ में ई कोन था अचनि खिलो भले खिलो मां चरी थी वई आहियां न मुंहिंजे मथे में बसि सींग निकिरी आया आहिनि
डॉक्टर साहब, ये खबर सब ठीक थियो न? जी मां बीमार पई ठीक है, शुक्र थियो ऑपरेशन जी जरूरत ना पई। किकी या किको? किको। वेरी गुड वेरी गुड। डॉक्टर साहब, ये खबर शादी के इंतजाम की रहे? वाह, छा शादी हुई? इन शादी भी काफी सारा जड़ी हुई है। थैंक यू। शादी में हिकिड़ी छोकरी आयल हुई, अछनि कपड़नि में, रंग जी गोरी, अखियूं वॾियूं, घणो करे तव्हां सां गॾु हुई शायदि। मुंहिंजी भेण आहे नाज़िश। हाँ हाँ, सब खैर है, सब खैर है। हेलो, डॉक्टर आमिर स्पीकिंग। यार आमिर, तुझे फोन जो इंतजार करे कर यार, बेजार थी पिया। का खबर पई? हाँ हाँ, खैर है बिल्कुल। जी जी जी, खैर तो है, सवाल के आंकड़ो जवाब दी दियो। कोई मिलंदासी, ठीक है। छो सामू को इतना थी जाए। ओके, खुदाफिज। बुद्धू गाल तो बुद्धू। बाजी कदे कदे माण्हू को नेक कम कंदो आहे। छा मतलब त के नाबिना के माण्हू रस्तो ॾेखारे, कि बुखे के माण्हू मानी खाराए, कि वेचारे के समझ में न ईंदड़ हीअ फार्म भरे ॾे। हे तो तोसां सिधो छो नथी चवेसि? तो फार्म भरे ॾे। पोइ त इहो एहसान थियो न, ऐं आउं पंहिंजो एहसान नथी खणणु चाहियां। अम्मी, जेकॾहिं हीअ एहसान नथी करणु चाहे त मुंहिंजो बि नेक कम करण जो अॼु मूड न आहे। अम्मी, चवनि था एहसान करण वारे के दिली सुकून ऐं ख़ुशी मिलंदी आहे ऐं सवाब धार। हाँ बिल्कुल सही था चवनि। त पोइ ठीकु आहे, आउं चाहियां थी त बाजी के कहिड़ी बि तरह दिली सुकून ऐं ख़ुशी थिए। जल्दी पाण फिल करे ही सभई मुंहिंजे कॉलेज में भराए। शाबाश। छा मतलब? पैसा भी आऊं ॾियां ऐं फार्म भी आऊं वञी जमा कयां? त मां चाहियां थी अव्हां जे सवाब ऐं ख़ुशी में थोरो ॾुख ई बाक़ी न रहे। सवाब मिले त मुकम्मल मिले। न भेण, मूं हथ ॿधा अहिड़े सवाब खां। ॾींदड़ दुख न दे मूंखे, अञा प्रार्थनारी। अम्मी, कॉलेज में अॻिपढ़ण जे अखियुनि में इंतज़ारी। वाह वाह, सुभान अल्लाह, मुकर्रर, इरशाद मुकर्रर। चुप। बस यार, अॼु खां वठी तूं मुंहिंजो गुरू आहीं, आउं तुंहिंजो चेलो आहियां। या ॻाल्हि त आउं स्कूल जे ज़माने खां ॿुधंदो पियो अचां, पर जेको तुंहिंजो मतिलबु निकितो तूं गुरू थियो। न आमिर, हिन भेरे ईअं कोन थींदो। हिन भेरे तूं मुंहिंजो पको गुरू आहीं। पर वरी छा थियो? हलो केॾां? हिकु दफ़ो नाले सां मुलाक़ात कराए। तारो थियो सलाह जे हवाले सां ॻाल्हि कंदुसि त हू कंहिं क़िस्म जो ख़िदमत बर्दाश्त कोन कंदो। यार, तुंहिंजी नंढपण जो दोस्त आहीं, तूं मूंखे चङी तरह सुञाणी पिया ॻाल्हि छो करूं? तारो काम इहा ॻाल्हि इन करे कोन थो करियां त मूंखे को तोखे शक आहे। पर पोइ छा रबो आहे? छाजे बारे में? अॼु नावी सां मुलाक़ात करां। तूं चाहीं छा थो? मुंहिंजे चाहण जो छा आहे? आउं चाहियां थो हीअं गॾु वञू। एॾी बेसब्री? हाँ यार, तोखे थर जे बरसात जी कहिड़ी ख़बर? मस मस त वञी दिलि जे फने संसार ते का खिलण खड़ी आहे। त वटि मामलो तमामु सीरियस है। ठीक है दोस्त, अभी कंहिं बहाने सां हलंदासीं। पक ठीक, मीठा यादि कंदा। अॻियां भला रज़िया जी पढ़ाई ख़त्म भी थींदी या न? मुंहिंजो नंढपण जो ऐं तमामु प्यारो दोस्त तारिक आहे। हिन शहर जो तमामु वॾो बिज़नेसमैन। अस्सलाम वालेकुम।
दरअसल हितां खां गुज़रण थियो सो सोचम त अवां खां मिलंदो रहा शायदि मुलाक़ात थी वञे। डॉक्टर साहब अवां जी मेहरबानी जो अवां हिते आया। अमीर सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। ये पुट मेहरबानी। मेरा पुट घणा ॾींहंनि खां पोइ आयो आहे? अमीर मूं सोचियो पे पर छा कजे शाला साहब खां त रोज़ मुलाक़ात थियो वञे सो कहिड़े बहाने माण्हू अचे। न पुट हिन घर जे दरवाज़नि खे तुंहिंजे लाइ कड़ा त कोन। मेहरबानी। अम्मी ही तारिक साहब आहिनि डॉक्टर आमिर जो दोस्त ऐं शहर जो वॾो बिज़नेसमैन। डॉक्टर साहब जी जी छा पिया ॾिसो? वो डॉक्टर साहब तव्हांजी शरीर भेण ॾिसण में कान थी अचे। केरु अफशर? जी हाँ अफशा अफशा। केतिरनि ॾींहंनि खां नाज़िश खे पई चई अॼु हुन सां गॾु कॉलेज में दाख़िला वठण वई आहे। तव्हां बीहो त मां तव्हांजे लाइ चांहि थी मोकिलियां। न प्लीज तव्हां तकलीफ़ न करियो मुंहिंजे ख्याल में त असां हाणे इजाज़त। डॉक्टर साहब ये कीअं थियो? कोई ज़रूरी कमु यादि अची वियो आहे। वाइदो आहे वरी कंहिं ॿिए भेरे ज़रूरु हाज़िर थींदासीं। पोइ डॉक्टर साहब वाइदो बि साझो न? न बिल्कुलु कोन विसरंदो। तारिक साहब अवां बि अचो। हा बिल्कुलु टेंशन चङो ख़ुदा हाफ़िज़। डॉक्टर आमिर केॾो सुठो छोकिरो आहे। यार थोड़ी देर अॻु न अची सघियूं पाणी खणी थोड़ी देर तरसियूं। हा तोखे त मूं रखो ई कोन्हे। मम्मी वालेकुम अस्सलाम। एॾी देर लॻायव? घटि में घटि फोन था करियो। हा लापरवाही जी बि हद थींदी आहे। तारिक तोखे छा थियो यार वो छा सोचींदा ख़राब थो लॻे यार। ये सभ खां वॾी ॻाल्हि त पाण कंहिं ज़रूरी कम जो चई आहियूं यार। आमिर प्लीज प्लीज तारिक ॿार न थी तूं गाॾी स्टार्ट कर जल्दी कर गाॾी स्टार्ट कर। हिन घर में पहिरियों भेरो के ॿाहिरां माण्हू आया हुआ। अजीब ॻाल्हि आहे। डॉक्टर आमिर जंहिंखे बि सुञाणी हुनखे त सुञाणा पर ॿियो केरु हो? तूं छो बि पुछी? डॉक्टर साहब जो माइट कमाल आहे। पुछां आऊं पई नाराज़ तूं पई थी। ॿुधायो न दी। अरे बाबा वो तारिक साहब हो डॉक्टर आमिर जो दोस्त। ॿियो कुझु पुछणो अथई? न बस एतिरो काफ़ी आहे। हाँ तो अम्मी बाजी जी नाराज़गी इन करे आहे जो रस्ते में गाड़ी जो पेट्रोल खत्म थी वियो ऐं बाजी के पंहिंजी पॉकेट मनी पेट्रोल भराइणो पियो। अदा तव्हां तसली रखो अॼु ऑपरेशन न थींदी। बाक़ी सर्जन साहब त अची न सघियो आहे। इंशाल्लाह सुभाणे ऑपरेशन कंदासीं ऐं अलाह मिड़ी चङी कंदो। डॉक्टर साहब असांजी पारत हुजे। बाबा अलाह खे पारत अहिड़ी का ॻाल्हि ई कान्हे। वेहो तव्हां वेहो तसली रखो। महिरबानी। ख़ैर ख़ैर। डॉक्टर साहब तव्हांखे डॉक्टर रशीद घुरायो। अचो अचो। हेलो तारिक बाबा मरी हुए थे ठान ता इलाज ला के बा गयो क्या हाल ठीक ठाक वे केनी में लगी घणी देर तक कौन किया जैसे बड़े डेटी बड़ा हम थे होंगे ना। अच्छा ठीक है थोड़ा उठा बड़ा बड़ा चाय पीने चाय पी दी पर तू जेथन जी ना यो वरी कहीं जेथन जी ओ मैं जेथन जी पर एक
प्रॉब्लम है प्रॉब्लम इहो आहे त यार तो मुझे ज़हर लगनो जॾहिं ॻाल्हि कंदे कंदे माठ थी वञो प्रॉब्लम इहो आहे त जेकॾहिं हुनखे चांहि ठाहिण न ईंदी हुजे त पोइ कोल्ड ड्रिंक ते गुज़ारो थींदो चङो तयारु थी वियो हलां हलां वरी कीअं डॉक्टर शैला खे इतला ई कोन्हे त बबर शैला खे फोन करे न हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे यार तारिक तूं दिमाग़ ख़राब कोन थिया फोन करे खेसि चवां त असीं अचूं पिया तारिक तूं रिलैक्स थी आहे डॉक्टर शैला जीअं ईंदी मां खेसि प्रोग्राम ॿुधाए पोइ हलंदासीं मूंखे बाबा हाणे तुंहिंजी याददाश्त ते भरोसो बिल्कुलु बि कोन्हे जेसि ताईं डॉक्टर शैला न ईंदी तेसि ताईं त वेठो आहियां यार तारिक तूं ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि छो न करी तुंहिंजो त कारोबार जो मैनेजर पिया हलाइनि बाबा मुश्किल माण्हू आहियां मुंहिंजी नौकरी आहे कुझु मुंहिंजो ख़्यालु करे जी फराज हाणे ॿुधायो अॼु कीअं अचणु थियो परीअ जो नाको खणी आयो आहियां खेसि त ॿिनि चइनि ॾींहंनि खां बुखार आहे ओ आऊं बि चवां ख़ैर छा चयो अथई हुन चयो आहे त तूं कॉलेज में दाख़िला वरिती आहे न छो पाण कोन वरिती अथसि छा आख़िरी तारीख़ ख़तम थी वई बाबा जी सिफारिश मिली अथसि ऐं हू तोला परेशान आहे इन करे त मूंखे मोकिलियो अथसि अरे दाख़िला बंदि बि थी वियूं ऐं मूं त अञा फॉर्म बि कोन भराया आहिनि ठीकु आहे तूं फॉर्म भरे मूंखे ॾे त आउं बाबा खे चवां न फराज न आउं अंकल खे तकलीफ़ नथी ॾियणु चाहियां इन में तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे तूं फॉर्म त खणी अचे फॉर्म कहिड़े फॉर्म जी ॻाल्हि थी रही आहे फराज जीव कॉलेज कुझु न अभी कुझु न फराज तूं ख़ुशि नसीब आहे जो बाजी जे हथनि जी चांहि कमाल जी चांहि ठाहींदी आहे थैंक्स यू आर वेलकम तो तज मूंखे मार पे खाराई दरअसल दाख़िले जा पैसा आउं वठी ख़र्च करे चुकी आहियां सोचम पे त पॉकेट मनी मां दाख़िलो वठी रखंदसि पर हाणे त दाख़िला ई बंदि थी वई ये ॻाल्हि त ख़राब थी तूं परी कंहिं घणो दौरो वठी आहीं अस्सलाम वालेकुम आंटी वालेकुम सलाम वे बेटा सब खैर है ना बेटा जी भला तुझी अम्मी फरी की है अम्मी तो ठीक है सलाम जी अथसि वालेकुम अस्सलाम परी खे बुखार आहे भला फरी दाखिला वरती जी आंटी आप शादी कुछ ॾींहं पहिरियां भेण सां गॾिजी जी दाखिला वठी आई है जी डॉक्टर साहब वञण जी तयारी आहे छा जी कहता है आप कुछ परेशान कर रहे परेशान तो नहीं हूं पर छा ॻाल्हि आहे ॻाल्हि हा शला सुभाणे जी ॻाल्हि दरअसल ये जी डॉक्टर साहब आवाज़ चयो ना वाइदो कयो न सो पाण थो चाहियां अवांखे घर अचण जो डॉक्टर साहब ये तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे मां तव्हांजो इंतज़ारु कंदसि हेलो तारिक अच्छा वालेकुम अस्सलाम अची वञो जी शैला अॼु तूं पंहिंजा सोना टॉप सुठा ड्रेसिंग ते बि थी विछारे वई अच्छा आऊं बि चवां थी केॾा हुया आऊं बि चवां त केॾा हुया ॿियो छा छा चवंदा आहियो पाण खे छा मतिलब सुभाणे डॉक्टर आमिर चांहि ॾींदा चाहे ॾींदा
अच्छा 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 वो समझो तो का तेंदा वो अम्मी ये सवारी भी खराब ना है जे कने मुफ्त में मिले तो तुम जो अदब कब हुआ है तरह के तुम्हें क्लासेस शुरू है थैंक गॉड अभी और पूछो तो सही पर ये क्लासेस शुरू है हाँ जिसमें ना दी 10 साल स्कूल यूनिफॉर्म पाए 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 माता असल बेजार थी पई बस मैं में जान छुटी पर छो पर ये मुझे कॉलेज में पहले दी है ऐं मौत को ढंग जो वगोई कोनी तो हेतरा सारा कपड़ा पिया कदे बना शुक्र नाज़िश के दिस अम्मी और कपड़े की गाल कोन थी करया आके सुठे लगे जो भी चवा हां ॾिसो ना दी फर्स्ट इंप्रेशन इज द लास्ट इंप्रेशन मां छा चंदा मायरे सर्जन डॉक्टर शैला जी नंदी भेवट वो डंग जो वगोई कोनी आई मीन स्टाइलिश माण्हू चवनि था त उन्हनि खे चइजे 80 कॉलेज पढ़ण ईंदियूं आहिनि को फैशन शो में शरीक थियण कोन ईंदियूं आहिनि पर अदी हम ये बर्दाश्त कौन कर सकते बीमार थी तुम बीमार न थी मुझी भेण अॼु मूंसां काॾे तारीख़ हली पंहिंजी पसंदि जो जो ऐं सैर ख़रीद करो ठीकु आहे सैंडल भी ओह थैंक यू You're welcome. नादी सब छाए नहीं छाए रे छाए विधरी विचारी को कर सब ता समझो तो ना नंगड़ी है है ना ना तू तो ना भी माई इकड़ी गाल तो बुधाया मी कुछ इने घर में का खुशी जी गाल थी थी तो मुख से तो दिखाया वने आफ्टर ऑल आऊं भी तो घर दी भाती है हां छाल का वाला से तो खा सब समझाती नंडड़ी कौन आया हाणे हिकड़ी गाल हर को कन खोले बुधी अठे इन घर में जेको थींदो सो मुंहिंजी मर्ज़ी सां थींदो बस चङो हुजे मां चङो बस खुश हूंदी बच्चा हर तरफ बेड़ा ही पार अल्लाह तुझे ज़बान मुबारक करे वरन दिखा खुशी पहले घर जो पासो लगा हेलो डॉक्टर अमीर स्पीकिंग हेलो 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 तारीख ये हले छा हाँ बीबी साहब हाँ नहीं बयान बुद्ध जी तारीख के तो हद वेखण घुमायो आहे ऐं तारीख तो भी ॻाल्हि बि ॿुधे थो पर उनखे सम्झण कोन थो बीबी साहब इहा त हुननि जी महिरबानी आहे पर मां छा सम्झां इलाही तो शादी करे घाड़ा आबाद करे बीबी साहब मां नौकर माण्हू एॾी वॾी ॻाल्हि कीअं करियां पर चओ अमी बि सच था आहे न हाँ। पर कंहिं ॾींहुं मूं पियो ॾिसी समझी वई न जी हाँ समझी वियुसि समझी वियुसि मजनू वाली इसकी दिक्कत है कलर फिल्म अच्छा मतलब ये तो शादी करा शादी हम कराया शादी अरे बाबा चाचा चाची वार मुझे चो तो वनी संग बोल
जितनी यहाँ पकी थी थे इस तरह हम चाहता था और इसी बुझाने को चाहते नृत्य मुझे सब है नृत्य यहाँ वाली के रास्ते आओ कमाल है यार मुझे शर्ट अच्छा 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 चाची जी हर तरह से यार कोशिश आ रही है काम से ये सोचा दी हेलो हेलो का बड़ी प्लानिंग कई थी बने मैंने यही तो का गाल है तो वो डॉक्टर साहब केड़ी गाल है आवाज़ मुतालिक है सब तालिक है कहता है दरअसल हिम्मत मथी थे ये कर चोब ना है एक गाल जगह मुझ बीता ही वहां लिखाई है इनका पहले सोचो हूं तो हाँ सा जिक्र करें पर हिम्मत करे कौन सा अज सोचो था तो वहां के सब कुछ बताए चली दोस्त तारिक नाजिश शिकवे के पसंद करता डॉक्टर शैला जी आज जो जवाब कौन है डॉक्टर शैला क्या जवाब तारिक नाजिश से शादी करना चाहे तो डॉक्टर शैला डॉक्टर आमिर हाँ जवाब देने की पोजीशन में कितने आए फैसलों का नहीं करिए डॉक्टर प्लीज डॉक्टर तव्हांखे मुझे दोस्त जी मदद करनी पवंदी डॉक्टर प्लीज ये आज हुक्म समझो न इल्तिजा राजमदी वालेकुम सलाम हमारी वालेकुम अस्सलाम अच्छी नहीं पुट जी परेशान छोटी मिठाई डॉक्टर मुझ में ना मिठाई सातारां बुढ़ सा पे पर केड़े खुश है तो जवाब को देना जी अम्मी शाला पुट तो कुछ परेशान क्यों लगे छा गया यही तो कारण था दरअसल अहाँ तो खुशी जी गाल विधानी हुई सोचे तो खाली हथे खुशी जी गाल विधानी ठीक ना है जी पहली वायदे करे तो इनकार ना कर दो शाला पुट तारिक नाजिश से शादी करने को चाहे डॉक्टर आमिर अरे शाला ये मुमकिन ना है जो मुमकिन ना है ये तो खुशी की गाल है शाला वो अकेली गया होंगी जो का बड़ी धी के घर में रहा है लगी धी की शादी करेंगे खुशी महसूस करेंगे यह तो नसीबन जी गाल है एक धी के रिश्ते टूटने की सजा फिर औलाद की तना लिख दिया है तू समझी छो थी शाला इस जेकर अज में नाजिश ने हा कही न तो सुभाणे तुंहिंजे रिश्ते अचण जा दरवाजा हमेशा बंद थी वेंदा बाबा चेकअप पे गए ना तू रिश्ते के दरवाजन की गाल थी करनी तो पंहिंजे दिल जा दरवाजा ही बंद करे छॾिया है
Mr. Sharatkar. कहा बाबा इहो कॾहिं चाहिए तो हिक औलाद जी खुशी खसे ॿिए औलाद जी झोलीअ में विझे अम्मी प्लीज मासूम गुलनि खां संदन ख़ुशबू न खसे अच्छा तुंहिंजो छा थींदो अम्मी हर गुल जो पंहिंजो नसीब हूंदो आहे के गुल सेहरे जो सुधार थींदा आहिनि किन जे नसीब में कब्रनि जो कुर्ब हूंदो आहे ये मां बेचारी छा करे जंहिंखे ख़ुशी मिली त दुखनि में वेंदा किथां हराइणो जिगर किथां हराइणो जिगर जेको तकदीर जो सभु सूरत आहे प्लीज प्लीज अम्मी सूर्य रंगला तो सपना भी सहारा बन जाएगा है प्लीज अम्मी कर खुश मगन ठीक ठाक करालन खुश हैं खैर ठीक ठाक सब खैर चाची तमाम एनएक से छा शिफ्ट थिया मुझे लॻे थो घर वीरान थी वियो आहे इन्हीअ करे त चऊं था पुट त शादी कर ॼण तव्हां जी हा चाची सोचिया त मां बि पियो त आख़िर केसि ताईं अकेलो रहंदुसि का छोकिरी पसंदि आई अथई चाची ॿुधो नी चाचा जूं ॻाल्हियूं सच तो चओ थो पुट या पंहिंजी पसंद जी शादी कर या असां ते भरोसो कर चाची तव्हां चाचा ही तो मुझे लाइ सभु कुझु आयो वो बि उतारे कर शादी सॼी उमिरि जे साथी जो नालो आहे तूं गौर वीचार करे पोइ ॿुधाइजां बता चाचा भला मूंखे मोकल हिन वक़्तु केॾां चए थो डिफेंस में कमु आहे